हे दोस्तों, welcome to my YouTube channel. तो रउरा सब मन के स्वागतम जनाती हमनी के यूट्यूब चैनल में। तो आज मुई आही कलाक्षेत्र और कौनटा कलाक्षेत्र में आही ओइटा तोहनी के देखाबो लास्ट वीडियो के लास्ट में। तो यहाँ की क्या सब खनी तोहनी के देखाई लेबो। तार पीछे एदिके नज़ारा तोहनी देखे पड़ता है पूरा एकदम माने मजा हो क्या है। तখন हमनी অলপ যাবই ঘুরবই, কিন্তু লাস্ট में नामटा बताबो যেটা কি কলাক্ষেত্র লাগে। তো প্রথম তহনি ভিডিও দেখ থাকা। আর এদিকে আগু আগু हमनी के লগর গিলা যায় হেন। হেল্ল' এভৰিৱান, আমি আহিছোঁ মাধৱদেৱ। কি কয় পাহৰি গ'লো। হ্যাঁ, এই ইহঁতে ফটো উঠিবৰ কাৰণে এতিয়া মানে মাথা গৰম কৰি আছে। গাইস, তহনি পিছু দিকে যেটা দেখে পারতে ওটা লাগে স্টেডিয়াম। তো স্টেডিয়ামে ফটো সটো উঠা হয়ে গেলে এখন এদিকে যাবই ঘুরে গেলে। আর চলা তবে কি কি আহা यहाँ দেখ বিল্ডিং আর ওইগুলা লাগে মূর্তিগুলা। আর এদিকে यहाँ এরকম মানে বঠেক কারণে সুবিধা বানাই দে। তখন यहाँ মহিমা বঠবে বলে ভিঞ্জাটা বটে সেই চিনাক দে ভিঞ্জাটা বটতে। আর মানে ভিতরে সংগ্রহালয় মে তো ঢুকে দে না না জানি ঢুকে গেলে যাই ঢুকে দেখব। तो गाइस देखेला तो बहुत खिनी आए किन्तु भितरे ओरकम जाइक नहीं पारले बंद है सके। तो एदिके छोटो छना गिला के जोन गिला माने खेलना सामग्री है। और पिछू दिके तो स्टेडियम है एरकम ढेर वस्तु है। तो हमनी नेक्स्ट जखन आबई तो ভাল से माने देखेला चेष्टा करबे तो हमनी के। तो एदिके आहन सीना किरकम लागले आई के मजा मस्त ভাল लागले। हां बतर भी मस्त है। আর দুইজন পিছু দিকে আহেন। তো নেক্সট টাইম যখন আবই हमनी তখন ভাল से एकदम वीडियो बनाबई ने। এইবার তো ফার্স্ট आली माने कुदा कुदी में माने এখন जाए लगी। तो नेक्स्ट वीडियो में तोहनी के ভাল से देखाबई जे की की। और हमनी जोनटा में यहाँ आली जे कलाक्षेत्रटा के नाम की लागे माधवदेव कलाक्षेत्र न शंकरदेव कलाक्षेत्र माधवदेव कलाक्षेत्र লাগে। तो যদি তনিও नारायणपुर আবি হলে से पारले एक पाक मान ढुक के जाबी तो बहुत मजा है मजा है। तो जोहार नेक्स्ट वीडियो में लग पाबे।